यहाँ से बैठने यार। इते कहाँ बैठ रहो? तो बड़ी जल्दी उलाती परी रे। जो लात मारो है को। चल पीछे जा। अरे, अरे। अरे जल्दी। चाबी लेके आ रहा है और। चलो जल्दी। हाँ तो मार रहा हो रे। अरे चला, चला, जल्दी चलो। राजा की आएगी बारात। काजल। हाँ पापा। जा कह रहा है। हाँ। कि बिन्ना कह दो, तज्जर मज्जर हो जाए, रिश्तेदार आ रहे हैं अपने ते। अच्छा, मतलब जीजा आ रहे देखबे। हाँ, हाँ। अरे, हाँ ठीक है, हम जाके तैयार कर रहे हैं। तज्जर जल्दी कर दे, हैं? हाँ, ठीक। बता रहा भैया मैं। अरे जो कहूँ से भी कूद जाओ, हैं? काहे जो भाग रहा हो? काहे भज्जा, जा कह रहे हैं। बे नइयाँ बे, उनको घर कहाँ बनो है दौलत उनको? कौन, ई तरफी के ई तरफी? ई तरफी। ई तरफी। ई तरफी, जो उनकी दो लड़कियाँ हैं। आओ, खम्मा के से चले जाओ। आओ, आओ, चल, चल। तुम मरद ने एकदम। आओ, जो या घर है, लड़कियाँ को लड्डू फूटन लगे। अब इसे देख तो रे, देख तो जो बमकन लगो। ए? अरे जयराम जी। जयराम जी, जयराम जी, जयराम जी। और भैया? आओ, बैठो। आओ, आओ, बैठो। बैठा रहे। भाई, जो तुम बज रहे हो। आदत क्या हो गई? अच्छा, आदत हो गई। बैठ जा, बैठ जा। चलो, चलो। बेटा, हरो, भैया और पानी लाए, आज जो रिश्तेदार आ गए हैं। देख। आई जा, हैं? हाओ, हाओ। अरे, उचट के का होता है, पहुंचे नहीं कहीं, हैं? ये सब नहर के बड़े बच्चा है, बड़े बच्चे के सामने भी इज्जत नहीं कर रहे हो जो। सपोर्ट मार रहे थे। कैसो हुआ है तुम्हारा बच्चा? हाँ, हाओ, कछु नहीं है, वो कह रहा तो ना हमें जाने है, सोता हो। उतना, वो तो बहुत समझ। चले जाओ ना, हो जाओ। हाँ, हाँ भाई, चलो, जितना आओ, तो रुकी रहे। आ गई, आ गई, आ गई, पापा आ गई, दीदी आ गई। ये पकड़ लो। पानी, पानी दे दे, पानी। इधर बैठ जाओ, इधर आ जाओ। चलो, चलो। बैठो ना रे, शांत है। बैठो दीदी, बैठो। कौन है लड़कियाँ? जा के जा। अपनी जाए जमानी बड़ी गाड़ी। जा यार। जा, जा, जा। जा, या है। इको ब्याह तो नहीं भवा? इके बाल बच्चे तो नहीं है? अरे बाल बच्चे नहीं है। तुम्हें कैसा लग रहा है? हाँ, मतलब, कह रहे हैं, आगे के जा, लाजे हम सोई कुंवारे हैं अबे। हम जा कह रहे हैं। हाँ। लड़का में कछु ऐब नैब तो नहीं है, दारू मारू? मंगवा रहे का? अरे मंगवा नहीं रहा, पियत तो नहीं है। दो मंगवाइयो, दो। चल। अरे पानी के गिलास कह रहा हूँ, दारू कोनो नहीं पियत यार। कबहूँ कैसी मतलब पीते ही नहीं है। हाओ, हम तो जी में दो तीन तो पीते ही नहीं है। हम कितने पियत हैं? हम जी में पीते ही नहीं है। अच्छा, हाँ। हम तो जी में हफ्ता के सात ही दिन नहीं पिए। हफ्ता के? सात ही दिन, मतलब पियत, मतलब नहीं पियत। अच्छा, सात ही दिन नहीं पियत। अच्छा, हम जा कह रहे हैं, और सुनो तो एक अंदर की बात बताएं तुम्हें तो। जा मोरी सी कुंवारी है। हाँ, उस बात है। मोरी सी सेटिंग करवा दे। अरे अबे एक को तो कर जान दे, फिर दूसरे की सोचने लगते। अरे भैया। हाँ। थप तो ठीक है, लेकिन या ललतिया बली नहीं है। हाँ, बड़ी नहीं है रे। बड़ी सी लग तो रही है। बली एक काम करो, नाप कर लो, तना खड़े कर लो, देख लो। हाँ, खड़ो हो रे। खड़ो हो, तना खड़ी हो, खड़ी हो। उठा, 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 उठ जा। उठ जा। दे, सही उठ जा रे। साड़ी तना कैसी कर ली, ले जा साड़ी दे। उठ जा, उठ जा, उठ जा। आओ, चलो बैठ जाओ। बैठ जा। उतरो, उतरो, उतरो। कान तो। बैठ, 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 बैठ। बैठ जा। कैसो है जो? हैं? बैठ जा। अब बात ऐसी है। हाँ। बस लड़की देखो बड़ी लग रही है और छिद्दा हल्को है। देख तो शर्म तक नहीं आता है, का कह रहा है? शर्म तक नहीं, लड़की निकला है। अरे, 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 बच्चा मार के ना मारे, अरे, सुन तो, सुन तो ले। छिद्दा ही को नाव है। नाव है तो छिद्दा। अरे यार। आओ। तुम्हारा नाम यहाँ है? आओ, छिद्दा जीजा, छिद्दा जीजा, छिद्दा जीजा। देख यार। जीजा को नाम छिद दओ। कितने ताऊ थे यार। अरे यार। जीजा हो, कितने छिद्दा हैं। अरे ना रख दे। अब लापरवाही न करियो, कुलर्रा मार दे, मुंह पर से खाड़ के मार दे, ब्याह जा कह रहे हैं, जा कह रहे हैं, पक्की कहानी। ब्याह पक्को है। जीजा में छिद दओ। ये तो थप्पड़ दियो, मार दियो ने। अरे मार है, अब हम अरे ये नाम यही का छिद्दा। ऐसे तो भाई नहीं ना, हमारे प्यार से बहुत बड़ो छिद्दा कहते हैं। हाँ, मतलब नहीं तारे आते हैं। तुम मतलब गलत निकाल लो, तो हमने ऐसी कही थी कि देखो लड़की है बड़ी, तो जो छिद्दा है हल्को, हाँ। ये जगह थी हमारी। ये छिद्दा जीजा। देते यार, मजा तो डालते हैं। हाँ, मजा में। हेलो। जो भी अभी आ रहा, अभी आ रहा। आओ, आओ। आजा रे। आजा, आजा, आजा। खूब बात कर ली। आओ, कर ली है। का बात करी? वो तुतला तो धरो है। तुतला? हाँ। मोए तो शकल से तो सीधो साधो शरीफ अच्छो जीजा लगत। मोए ऐसे ही लगत तो। हाँ। वो बतिया जा, को जाने कितनी बात है तो मैंने को जाने का समझ लाई थी। ये राम। और जी दो जने हैं जी? उनको मोए का पता? मोए तो ऊको पता है जो मोरे साथ बतियावे गओ तो। जे तो खच्चो खरासी धरे थे जब से बैठे, ऐसी गिच गिच लगाए, काने बताए, ऐसे घूर रहे थे कि काने बताए, खा जे जैसे। मोए तो ये कहूँ नहीं जमो ही नहीं मैं से। अब का करी, दद्दा जी। सुन तो मोरी बात सुन। ते गओ तो, हाँ। तेने का का पूछी? हमने एक तरफ ते तब ठीक कर दो। ठीक कर दो? का कर दो रे? ये तो मैं तो तुत नहीं दो। हैं? अब ठीक कर दो, मतलब हमने तब पता लगा लो। कैसो? पता लगा लो। अरे सो कैसो बता। हमने ये तो पता लगा दो। पहले पूछी कि तुम्हारा ब्याह भओ के नहीं भओ। फिर हमने पूछी कि तुम्हारे कित्ते लड़का बाले। सत्यानाश, तोरो ब्याह कबहूँ नहीं हो जाए, ये जन्म तक नहीं हो जाए, रड़ुआ ही रह रहते हैं। तय हमने अपना दिमाग लगाओ तो। तोरो दिमाग, तोरे दिमाग में तो कहीं नहीं मारो भाई। जो ब्याह हो रहो है, अबे तू के बाल बच्चे कहाँ से हो जाए? ये तो है। अब तोरो ब्याह हो जाए, जब बाल बच्चे होंगे। अच्छा, ये तो है। हाँ। वो तो पता है। ए यार, कछु समझाओ तो नहीं यार, बड़े भैया यार। मोर पहले ते भओ होतो तो पता होतो। और जा कह रहे हैं, हमने जन कही थी अंदर की बात पूछी थी। अरे यार, बद्दा तुम्हारी वजह ते तो हम लपाड़ा खा गए। लपाड़ा खाओ? कैसे रे? ये थे, तुमने कही थी कि अंदर की बात पता काट के आ दो। हाँ। हमने पूछी कि काए अंदर तुमने ता पैरो। अरे यार। तोरी, इने पूरो काम बिगाड़ दो। तई तो देते, अपन ने बनियान पैरी। ऐसे ही पूछ ले। हरामखोर, दिल की अंदर की बात कही बात है। तोरे दिल में, मतलब, उनके दिल में कछु है तोरे लाने के नहीं है। हमें यार पता अपने अंदर कितनी हड्डी है। तो सर, तो के हड्डियां देखवे जा रहे तू तो? तो सर, हड्डी की पूछवे कही थी कि चड्डी की पूछवे कही थी? ये बातें पूछने की तो है। चलो ठीक है, इधर हम तद्दी भी पूछ ले। ए! हाँ, तोरी, हाँ, तोरो सबरो, तोरो ब्याह न होइए कबहूँ। तोरो ब्याह कबहूँ न होइए। ते रड़ुआ ही रहे है। अब बिल्कुल चुप रहिए। हाँ। बिल्कुल चुप, हमरे कर रहे। अब हमरे बात कर रहे हैं, ते शांत बैठो रहे। उंगली क्या रखे रहे, जिन्हें और लात है। हाँ, जा कह रहे हैं। अरे सुनो तो भैया, मोड़ी से अपन पूछ लो कि लड़का तुम्हें कैसो लगो। हाँ, जा कह रहे हैं लड़का अच्छा है। का कह रहे मेरी? बड़ी मुश्किल से तो दद्दा ने लड़का ढूंढो है, जितने लड़का तुम्हें देख के मना कर जात के ते लुगाई सी तो लगत है, मना ने का नाक कट जा मोरे दद्दा की। मैं मना न करूं तो का इसे ब्याह कर लाऊं? अरे कर तो ले, अब तू तो लई तो है, बाकी सब तो को अच्छो है। तो हाव कर दें का? हाव कर दी, दद्दा से कह दी, 2 साल एक्स्ट्रा हो गए। मैं भी तो रुके, मोरो भी तो ब्याह होने, फिर मोरे भी बाल बच्चे हुई हैं। ये ऐसी कहा कि तू है अपने ब्याह की परी के दद्दा और थूक की काया किया थे? हाव कह दे, मोरो ब्याह तोरे जी में कुलबुलिया मचिया है। हाव कह दे। हाव कह दे थे। बता तो बेटा, का जब से ऐसी सी खुसर खुसर लगी? बता दो। बता दे दीदी, बता दे पापा को, बता दे अच्छे पापा को। और तो बता। बता दे दद्दा को, बता दे। दद्दा ऐसो है कि हमें तो अब सब ठीक ही लगो है। अब कहीं देख ले कि कैसो का करने हैं। अब तुम्हें ठीक लगो तो का हमें भी ठीक ही है अबे। फिर भी बतिया लेते तनक तो। हाँ, हाँ, बात हम बतिया लेते हैं उनसे, बात कर ले। अब तुम्हें ठीक लगो है? हाँ दादा। हाँ, ठीक है। काजल, तुम्हें ठीक है? हमें तो तीनों ही ठीक है दद्दा। मैं भी ठीक है। अरे, कुत्ते तो चलो। हाँ, बात तेरा तीन मरतबा हूँ। अरे, हाँ, पूछ रहे थे कि हम भी ठीक हैं। शांत बैठ जा। हाँ, तो ठीक है। ते अकेलो नहीं है, हम सोइया हैं। हाँ, तुम तो एक नंबर हो। चलो, शांत बैठो। जा कह रहे हैं, सब बात क्लियर है? हाँ, तो ठीक है, पक्की। ठीक है, तो हमारा दीदी, पक्की है। मिठाई? मिठाई खुआ है, तुम अकेली रह जाए, कुल। राम राम। राम राम। कैसो आए मोटर लासो? राम राम। चलो। चलो दीदी।